हरि ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनामधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति शांति ओम शांति ओम यं ब्रह्म वेदांत विदो वदन्ति परेप्रसादं पुरुषं तथां ये विश्वजगत्कारणं वा तस्मै नमो विघ्नविनाशाय ओम तद्विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूर्यः दीपिकाचुरातनं तद्विप्राशुल्पन्नभो जगन्मुख सङ्गते विश्वजगत्परमं पदम् ओम कृष्णवृष्णगणः कृष्णानि पूजितः कृष्णः परमादिमूलं कृष्णः सह सर्वे कार्यः कृष्णकान्तिदादिशः मुख्यप्रभुजः कृष्णो अहनिदास्यं सर्वमुनपते कृतिः ओम पुण्यहं ओम अस्मः पुण्यभवन्तु कुर्वन्तु ओम पुण्यहं ओम पुण्यहं ओम अस्मः स्वस्ति भवन्तु कुर्वन्तु आविर्भव स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्मृतिं भवन्तु कुर्वन्तु ओम विद्येताम् ओम विद्येताम् ओम स्वस्ति न गोविंदः स्वस्ति न अच्युतानन्दो स्वस्ति नो नारायणो पद्मनाभो ददातु स्वस्ति न विश्वक्षर विश्वेश्वरः स्वस्ति नो केशो हरिदधातु स्वस्ति वनिते हरिः सत्यनन्दनासूतो अनुभगवत दधातु स्वस्ति सुमङ्गलकेशो महाश्रीकृष्ण सत्यनन्दघनः सर्वदधातु ओम शान्ति शान्ति ओम शान्तिः ओम दीपातिरविदसान्तनं मुखेहेतु समाधर्मं यत्तात्विकवत्सवित्तया ददाति गोविन्दमानि पुरुषम् अहं भजामि ओम ब्राह्मणत्रिमुखं मासिक बाहुराजन् निकृतः कृतदर्विश्य पदं सूत्रो अजातः अपरिचित सुकल दीपक इनको दर्शन करना हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे So now, hold it with shadow in your hand, just offering little. Om Govind Govind Govinda Devramaditya Prade Sishekta Prahadpe Bhagavasvatmanantare Ashtavinsatime Kali Yuge Kali Patamatarani Pramujadite Ramanakavasya Aindrakhande Saptasamudanantare Uttaramarika Dipe Pushtimharjinya Rajye Manasigra
माघमासे शुक्लपक्षे गौरव संवत्सरे अद्य रविवासरः बुद्धस्य नाम जयंत नामस्य आर्यन देवनाथ नामस्य शिवभद्रस्य अध्यक्षमहाराणे सम्मुखेन सम्मतिपकटाक्ष अनुग्रहस्य सम्पन्नकानिवारणस्य अद्य एरोन देवनाथ नामस्य प्रथम अन्नप्राशन विधिषु आरम्भं करिष्यामहे अहं ब्राह्मणसंहितादासो अस्मि Okay, here. Om Sucina Mumya Ihabha Ihatiskaya Sandhya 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 Vigan Mahakista Sabula Skamasa Dona Kawatan Sastra Yapat Yamya Parmikuru Not like this. Can you make a boat? Boat? Like this. Like a boat. Look. Not here, you have to put here. Okay? Put here. Om Swaha. Krishnaidam Namah. Om Swaha. Nitayam Namah. Om Swaha. Idam Aramudam Namah. Om Swaha. Idam Untayam Namah. Sahasraksa Sahasrapat Savum Vistato Vispap Atistas Angulam Swaha. When I say Swaha, then also say Swaha and throw. Idam Krishnaidam Namah.
ओम पुरुषम एवेदगं सर्वं यद्भूतं यद्भव्यं उदागतदेशानयज्ञनातिरोहति स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम पूजानि शिवदत्तं कृतं दिवि स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम कृपादुरदपूर्वसः पादजमत् पुनः पदविष्णं चक्रामते शासनामसने स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम तस्मात् विदा अजायत विदादिपूर्वसः इदं कृष्णाय नमः ओम तत्पुरुषेण हविषा देवार्घ्यमदन्मतः आज्यं कृष्ण इदमसरतवि स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम सप्ताशासन परितः सप्तासत्याकृतः देनायज्ञं तन्वाना अवध्येन पुरुषं पशुं स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम तम्लिक्य भक्षन्ने पुरुषं जातमकृतः तेना देव अयदन्त सादृशये स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम तस्माद्यातसर्वतः संविदत्सत् आज्यं वसन्तां चक्रे वा यज्ञान् आरम्भङ्गामश्चये स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम तस्माद्यातसर्वतः इदत्सामान्यजङ्गिरे चन्द्रादिजङ्गिरे तस्मात् अजायत स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम तस्मात् स्वयादन्त एके च वयादतः गावः जङ्गिरे तस्मात् जाता अजावयः स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम यत्पुरुषं जगद्गतिदावकल्पयन् नवगतो बाहुकाकुरुपादौ स्थिते स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम ब्राह्मणस्य मुखं मासित् बाहुराजनिकृतः उदरस्य परगं सुराजायतः स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम तत्चन्द्रमा मनसो जातः चक्षुसूर्य अजायत कालिन्द्रास्वामिश्च प्राणात् वायुरजायतः स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम नास्याग्नं तिक्तं विष्णोदौतमर्वतात् तदभ्यभूमिर्दीशा तदवकान् कल्पयन् स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम वेदावेदं पुरुषं महान्तपादित्यवर्णं ब्रह्मस्तुपारे सर्वाणि रूपाणि विदितधीरः नामान्त्यतङ्गरजगस्ते स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम धाता पुरस्कार कुक्षहार चक्रपरिधान चक्रपुष्टः कानो विद्वान् विदहि भवति नान्यपन्था अयनाय विद्यते स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम यज्ञनिज्ञं दन्तदेवः धर्माणि पठमानस्तनः ते हनाकमहिमानोच्यन्ते अस्ति पूर्वे शाद्यसन्ति देवाः स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम भुस्वाहा इदं विष्णवे इदं नमः ओम भस्वाहा इदं चिताय इदं नमः ओम स्वस्वाहा इदं three fingers. One more you have shown me. ओम स्वस्वाहा इदं नारायणाय इदं नमः ओम पूर्वस्वस्वाहा इदं अनन्ताय इदं नमः ओम महाप्रसादन्न वै एकं छन्दस्य तदेकं भूतेभ्यश्च छन्दयति स्वाहा इदं भूतेभ्यो इदं नमः ओम श्रीवा ऐसा यत्सत्वन्नो विरोचनो संकर्षणो मही सत्वमवदधातु स्वाहा इदं संकर्षणाय इदं नमः ओम अन्नस्य कृतमेव रसस्य रसः संप्रदाथे तदन्नताय जुहोमि स्वाहा इदं अनन्ताय इदं नमः ओम श्री विष्णु क्षुद्रे स्वाहा इदं विष्णवे इदं नमः ओम श्री विष्णु क्षुद्दीपासाभ्यां स्वाहा इदं विष्णवे इदं नमः ओम प्राणाय स्वाहा इदं प्राणाय इदं नमः ओम अपानाय स्वाहा इदं अपानाय इदं नमः ओम समानाय स्वाहा इदं समानाय इदं नमः ओम उदानाय स्वाहा इदं उदानाय इदं नमः ओम वयानाय स्वाहा इदं वयानाय इदं नमः ओम भुस्वाहा इदं विष्णवे इदं नमः ओम भुस्वाहा इदं अच्युताय इदं नमः
ओम स्वस्वाहा इदं नारायणाय इदं नमः ओम भूर्भुवस्वस्वाहा इदं अनन्ताय इदं नमः You have to feed him, but just put in a cup, little bit, just a formality, not just change the mantra first, okay? Om Achyutananta Pate Annasya No Dehi Namivasya Susminaha Prabhadataram No Dehi Dipade Chatuspade Swaha. Om Pranaya Swaha. Yes, that's it. Give him. Okay. Now, thank you. Om Janardana Pate Krinunantam Dehinu Piyusa Prasaptam Te Annam Yadyat Yuge No Dehi Dvipade Chatuspade Swaha. Om Pranaya Swaha. Om Lakshmi Narayana Annapati Annamritam No Dehi Kamala Sanskritam Te Bhuttam Shesham No Dehi Dvipade Chatuspade Swaha. Om Samanaya Swaha. Om Annapate Janardana Sadarasam Nitasittam Niveditam Te Sadannam No Dehi Kilvisapaham Dehino Dvipade Chatuspade Swaha. Om Vayanaya Swaha. Okay. Om Gurave Swaha. Om Bhuswaha Idam Vishnave Idam Namah. Om Bhuswaha Idam Achyutaya Idam Namah. Om Swaswaha Idam Narayanaaya Idam Namah. Om Bhurvaswaha Idam Anantaya Idam Namah. Om Purna Homam Yasaso Vishnavo Juhomi Yasmai Vishnavo Juhoti Sa Varasmai Dadati Vishno Varam Vrinir Sasa Bhaviloke Swaha Idam Vishnave Idam Namah. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः स्वाहा। नमो ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमद्भक्तिवेदान्तस्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषशून्यवादी पात्रदशतारिणे स्वाहा। ओम लीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलवन्तसुभद्राजं जगन्नाथाय ते नमः स्वाहा। ओम नमो महावदन्याय कृष्ण प्रेमप्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने वर्तते नमः स्वाहा। ओम नित्यानंद अहं वन्दे कण्यलाम्बितकुण्डलं चैतन्यरूपेण प्रभृतिकीर्तिभूतलं स्वाहा। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपिकान्त श्री राधाकान्त नमस्ते स्वाहा। तप्त कंचन गौरंग put in a fire. You have to throw in a fire, not outside. Okay? Don't just get throw from your place. Yes. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये स्वाहा।
ओम जयतां सुरतौ पंगुर्मन्दमतिर्गतिः मत्सर्वस्य पदं भोजोऽशिरादामदन्मोहनं स्वाहा ओम दिव्यवृन्दारण्यकल्पद्रुमालः समस्तकारब्रह्मस्तौ श्रीमदाचार्यगोविन्ददेव प्रजमामि स्मरामि स्वाहा इदं राधरसारम्भि पंगतकृष्णकस्तम्बिलसमे गोपी गोपीनाथशिरः स्वाहा ओम बंधकत्वात्मकं कृष्णं भक्त्यारूपस्वरूपकं भक्तातारं भक्ताख्यं नमः शक्तिकं स्वाहा वंशकल्पद्रुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः स्वाहा ओम नमस्ते गिरिराजाय श्री गोपदनामिने अशेषकलेशनाशाय परमानन्ददायिने स्वाहा ओम नमो गोभ्यो श्रीमातेभ्यः सूर्यभ्यश्च एव च नमो ब्रह्महताय रुद्राभ्यो नमो नमः स्वाहा जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौरभक्तवृंद स्वाहा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे स्वाहा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे स्वाहा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे स्वाहा स्वाहा ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ओम शांति शांति शांतिः ओम नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामनि गौरवसे नमः. All the remaining put in the fire. Yeah, full plate. Yeah, grab the plate with banana. Okay, drop in the fire. Swaha idam Krishnaya namah. Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna you also can stand with me. Hare Krishna Krishna Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Rama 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 Hare Hare. And with me. Om Angahinam Kriyahinam Vidhinam Chayat Bhavet Astutat Sarva Achidram Krishna Kashna Prasadataha Yatkinchit Vaigunam Jatam Taddosa Prasama Shri Krishna Ismaranam Karomi. ओम कायेनवा मनसेन्द्रियैर्वा बुद्धयात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. ओम तच्चं यो राजनीमहे ज्ञातुं यज्ञपतये दैभिः स्वस्तिरस्तु नः दैभिः मांसेभ्य ऊर्ध्वो जिगातु भेषजं सं नो अष्टद्विपदे सं चतुष्पदे. ओम शांति शांति शांति. Bring it closer.